ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। भूमिर्भुवम्नाद्योर्वरिणान्तरिक्षं महित्वा उपस्थेते देव्यदितेऽग्निमन्नाथमन्नाद्यायादधे आयङ्गौ पुष्णिरक्रमीत सदन्नातरं पुनः पितरं च प्रशंसुवः पतङ्गाय शिश्रिये प्रत्यस्य वहद्युभिः अस्य प्राणादपानत्यन्तश्चरतिरोचना व्याख्यन्महेशः सुबाः यत्त्वा क्रुद्धः परो भवमञ्जुना यदवर्त्या सुकल्पमग्ने दत्तभपुरस्तोद्दीपयामसि यत्ते मन्युपरोक्तस्य पृथिवीमनुदध्वसे आदित्या विश्वे तद्देवा वसवश्च समाभरन् मेदिनी देवी वसुन्धरा स्याद्वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसपितृणागश्रोत्रं चक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसूपरी सदने सत्यायने सीता समुद्रवती सावित्री हनो देवी मह्यङ्गी महीधरणी महोव्यधिष्ठा शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणी इन्द्रपत्नी व्यापिनी सुरसरितिहा वायुमती जलशयनी श्रियं धाराजा सत्यन्धोपरिमेदिनी शोपरिहत्तङ्गाया विष्णुपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीः प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम्। ॐ धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। ॐ धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। नीलां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। गणाहि कृतवती सवितराधिपत्यैः पयस्वतीरं तिराशानो अस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्न्यघोरास्येषा नासहसो या मनोता बृहस्पतिर्